जब गाँव में आओ कर, तो पूरे जने सुसु कर देत, गलिया कर जात उसे। सैल्यूट कर, सैल्यूट। मैं कछु कहत नहीं है, सब उल्लू समझत। मामी, ले पी ले, आज को पूरा। हैं? आज को नहीं मिला पीवे। जनी मानसन की तो बिल्कुल जिंदगी खराब है, बिल्कुल जिंदगी नष्ट हो चुकी। कछु नहीं है, बस खेती करो, जो करो, झारा झूरी करो, बर्तन मांजो और कछु नहीं है बिल्कुल। बस गाना माना गा लेते ही, आजा सामे, बलम सामे, सनम सामे, आजा सामे, आजा। अरे सामे। ले आ गओ सामने। सो मैं का करूं, मैं तो गाना गा रही थी। ऐसे न कछु खाए बनाओ के नहीं है? हाँ, मठा में छोंक दे रही थी, तो मन कर रहा कि जब पच्ची डाल के तवई में छोंक देता हूँ। हाँ। तू दे दे ले। अब वो देत के नहीं ना दे देती। तो जाने वो कर लगी, अगर मैं तो जो पुआ दो, तो तेरे को सेल निकरे। अरे सेल तो मैं काय नहीं निकरत, मोय काय निकरे सेल। देख रोज पियत बा सेल नहीं निकरे। आओ, क्या तुम पिए बिना मानो नहीं तो? मैं नहीं मानो पीवे बिना। बता दे जो क्वार्टर तनक। मैं नहीं। बताओ तो। मैं नहीं। दियो इते। ओए, यो तो ब्लैक को क्वार्टर है। 502 रुपया की रेट लिखी जाते। उतने पैसे कहाँ से आते तुमनो? कैसी बात कर, जाके काजे दुनिया धड़कत, लेकिन मी काजे ज्यादा धड़कत, इते के काजे नहीं धड़कत। कौन ने बनाई ऐसी चीज? पनबेसरी, बाको भलो होए। जो गू पीवे से पनबेसरी के तुम बासे। गू है। मूत तो है जो। मूत है। वो का है? जो अपन सब पेड़ पे दारू है, दारू। जाने की के संगे आते, अलुगा ठलुगा बैठन के संगे और आज है ना। हाँ? हम तो हैं अलुगा ठलुगा रे, भौजी खा ले हलुआ हलुआ रे। मैं तो ये भौजी लगत। भौजी नहीं है तो लुगाई तो है। ते बाप है वो करिया रे, भौजी खा ले हलुआ रे। भलाई नाम की तो तुमने कछु चीज ही नहीं है। बता क्यों का खा लो? ते उल्टो मुँह खा रही। अब कैसी कहाँ बताई? जग में बहन भली ना भैया, और सबसे भलो रुपया। और जोई सबको नाना ताऊ, जोई है प्यार करैया। निर्धन की जा जग में पंचो, नहीं कोई बात पुछैया। पैसा कोनो का मीत नहीं होत तो फिर। लेकिन मेरो मीत जरूर हुज्जे पैसा। हाँ, जा से हो रहा तमाम मीत, जा से, जा ब्लैक कमांडो से। बातें बनात आजे हैं ना। ते रोटी नहीं बनाई? कछु कोई नहीं, मैं का बना दूं? मैं तो जा रहा हूँ और पीऊंगा। अजू लेता जो। हाँ, मैं भी यार। तेरा कछु बना है? जब हतो ही नहीं तो मैं का गोड़े बना दी तुम्हें? मैं जा रहा हूँ, देख मैं पीऊँ। झूरखे तो बास आ रही। पिया का रे? नहीं बापू जी। हाँ बापू जी, काय की कह रहे थे? या कह रहा पिया का? नहीं। हगलाओ का? नहीं। कैसे ठाड़ो? सीधो हो। ये बापू जी, सीधो हो। का है जो? कछु नहीं है। कौन से ले आओ जो 502 को क्वार्टर? अरे वो ऐसे इनके संगे बैठो तो कि पीना पड़ी मुझे। सुधरे नहीं कब हम। चल, मैं आ रहा हूँ। पे चलो। मैं तुम्हारे संगे जाऊँ। का री, रुपया कीने दे भाई? मोय नइयाँ बाबूजी पतो। तो कीने देगा रुपया? और का होते आसमान से आ रहा का? का पतो बाबूजी भी तुम्हारे बाप कुटिया में को जात तो हैंगी नहीं कर में हाथ डाले, वो में हाथ डाले करता है। ना भाई तुम ये बात नहीं करो। सुधरे नहीं। बाबूजी ने ये। तो तेई है, तो का करनी? देवा। जदी करे। मैं जा सोच रहा हूँ कि मी कमीज में से रुपया गिर जा रहा है और जो कि तो मैं धोबे ले जा रहा हूँ, मैं धोबे। और जो रोजीना काल काल के, मैं सोच रहा जाने गड्डी लगाई और 502 को क्वार्टर ले आओ। दे दे। बाबूजी, मैं तुम्हारी कमीज में पैसे नहीं खाए। और का छप रहा है तू, हैं? मैं मजूरी करने जाता। मजूरी हाल में कर रहा मजूरी। गाँव में पूछ रहा जग्गू, इते दारू पी रहा। चल, वो ते दूर खेल। जा कह रहा हूँ। हाँ। पिसी आ गई हुज्जे कटबे। हाँ। तो तनक मैं जा रहा हूँ, तुम भी आ जाओ, देखबे। वहीं काटन लगे, अगर वो कटबे लायक हो गई हुज्जे। जिनसे तो कह दो ना, अबे ये वो चले जाए। अलमन फलमन के संगे। जाने नहीं है, पिसी आ गई कटबे। तेरे का हाड़ खाए? हाँ, जा रहा अभी। खाबे नहीं है, खाबे को। आ जा जो तू की तू लड़े तो चपल ही आऊँ। ओ, आ रहा है। चले से। और चलो। कहाँ ले जाने? देखबे तो जाने। मजा तो आ जे है। कित्तो बड़ो क्वार्टर। पीहूँ पेट की पटार उसी झर जे। आ जा जो रे। साइकिल ले अंदर। बना को चूत गया वो बड़ा। 500 रुपये को क्वार्टर लेगा मैं, तेने तो आता। पियत काय को है फिर वो? बैठ। पटक तो नहीं दे, जब ही बैठ रही ना, तब नहीं बैठ रही मैं। अरे नहीं पड़वा, बैठ तू ने। हाँ, चलो। तू बता रहा हूँ मैं तू सही। Oh no! मेरी बल्लो, अरे मेरी बल्लो, अरे मेरी बल्लो, अरे मेरी बल्लो, अरे मेरी बल्लो, बल्लो, अरे मेरी बल्लो, बल्लो, अरे मेरी बल्लो, बल्लो, ओ मेरी कल्लो, मेरी बल्लो। काय जग्गू? फुक गए? कितनी गई में फुक गए? अरे फुको नहीं ना, देखते हैं। ले तू बता रहा हूँ मैं। No, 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 no. अरे नहीं धूरा के गोबर। तुम चला मला बात नहीं, मैंने कही थी पटक ना दे जो मुँह। लगवा गई मुँह में तो करे टेढ़ी हो गई। अब तना कोना तक गेहूं तो हो जा सीधी। ले, बैठ जल्दी जल्दी। अगर आप पटकी तो कमाऊंगा हो नहीं मैं तुम्हारे संग। क्या ले? सारा गाँव में तो बैठ लऊं, कू दिखा नहीं रहो जालंग बालंग। अब टेरूं तो टेरूं की को। अरे भाई साहब। अरे भैया, राम राम, राम राम। अरे राम राम। बैठ, बैठ। गओ कहाँ तो? अरे वो ऐसे ही भाई राई बेबी है थे। हाँ। देखने को तो कैसी का झर रही तनक तो। वा तो झर रही, एक काम कर। हाँ, मैं दूर हूँ। काम? जा में। जो पिए, लार सीसी टपक जाए, उस गई। हाँ। चखना ले आए? चखना, अरे यार, का बताऊं, मिली नहीं यार चखना। अरे, जे गुलछन के पत्तन से काम चला। अरे, वो तो ठीक है, क्या कह रहा हूँ? तो कैसो का है, खेती मेती कटाई हो रही कि नहीं हो रही? कितने हो रही, पर राई झर रही है, बादर। बादर है। अरे, क्या बताऊं? पहले दो दो बुढ़ऊ भैंसो, जे तो अपने बिगाड़े फिर रहे, वो कह रहे हम नहीं बिगड़े थे, हम सूधे हैं। सूधा है, सूधा है। का बापूजी, वो कोते क्वार्टर किते है? ले, ले, पीने है का? कोई पी रहा नहीं, तुम ना बैठ के। काय में लगाओ? बच्चा है। ते बिगड़ के यार, भाग जा, मैं कह रहा हूँ। का है गो, मैं का पिए तो नहीं है। पान तेरा ना मुंह में दे दो, मैं इसको चलो जे। अरे जो, जो। ये तो है को, जा पूछ ले जा से। अरे जाई ने तो कमीज में से चुरा चुरा के तो क्वार्टर लेता हो। मेरे क्वार्टर। हाँ, तू तो अभी देख रहा है, तो बेकार कुछ नहीं। देख रहा थे, कैसी पिच ले रही, जा लग रही। जी है इतना ही बहू है। अभी तो लगूदा मांग रही, का करेंगे? हाँ, चोरी तो नहीं लगूदा। कर जा। सटकार देंगे। अरे मैं आपसे क्या बता रहा हूँ, घर आइए, लक्ष्य दे। एक भी गेहूं को बीज नहीं मिले, तेला ने पूरी बेच दे हैं। मैंने ट्रैक्टर से बई थी। ट्रैक्टर से बई हो चाहे बैलगाड़ी से, हम का करें? ते नहीं दीजिए, कछु नहीं दीजिए, मैं ट्रैक्टर बेच दे हूँ। कर लीजिए, का कर रहा हूँ? कैसे बेच दे? आई लगी। कैसे कमाओ, एक एक खून पसीना का रखे। ते का सिर्री मिर्री समझ रहो रे। चल। ये हमारे साथ चल, चलो आराम से। चल, हाँ। बापू, ओए, रोक ले जाए। बैठ जा। अरे जा देख, किसी में से देखिए। यही तो बिगाड़त है। भज्जा, कैसो मोड़ा है जो तुम्हारा, कैसो पैदा करो तुमने? का करूं भज्जा, ये कई तो मोड़ा है, और कब आको जीव ले लूं? तुम एक काम करो, ऐसी दवाई दो, ऐसी दवाई दो कि जो दारू पियो ने सरा जैसे बगर जाए उनसे। फिर नहीं कर का कि बाप ले आए नहीं कर, हैं? अरे तो अब ये गलत है बात, तो का करो? चल, चल, मियाँ। बस, कौन है? साला, ये चला रहे हैं पत्थरन पे। ठुक गए। वो तो जग्गू से मैं कहता है। जरिया पर टांग दे दी तुम्हें तो। हाँ। चल अब निकले। अरे, राम प्यारी। पीछे घर राजे काट गई, घर राजे। अब तो यहाँ में कटाई लगाने फिर कल से तो। ले देख, तू चेक कर के। बता जो तनक। तू जा है को जा गाँव में, सूरबीर मुँह बरोबर। अरे तुम फसल काट के बता दे। तुम नहीं पुजरा गाँव में तो फिर कोई जी सूरबीर। हाँ, सूरबीर। अच्छी पक गई जग्गू जा तो। अरे, हाँ, कह रहे? 2-3 दिन में घर धर्रा के काट है, धर्रा के। जई को मैं बेच के पेली बाउनी करूँ पुट्ठी से। जो ही कर सकत बस तुम, कछु नहीं कर सकत हो। सही बता। सही क्यों ये कर, देख तो लियो बाल अच्छी पकी के नहीं। तुम पच्ची की सोचन लगी। ये रहे नौनी है वाला अच्छी। अच्छी पर गई बात हो। कर रे भाव लगे अब तो जाके तो। कर रे मैं कह रहा हूँ। जैसे सो खेते जाके 1 लाख की, 1 लाख की। 50,000 मैं ले आऊँ, 50,000 जिन्हें दे आऊँ, जो बुढ़ंग ने। और मैं, मुझे प्लॉट में प्लॉट को लिया है। ते तो भाड़े में चली गई। अब तो मैं कटवाई हूँ नहीं पिसी फिर। ऐसी बात है तो फिर काट जो बे बड़ंगन के संग। अरे इतनी बड़ी बड़ी मशीन का को चली हार्वेस्टर? अब मैं घरे नहीं आऊँ। करवा दूँ मैं। मैं लिपलो नहीं लिया रहा तुम। अब मैं आ जाऊँ और किसी देखते हैं तो चली जा रहे हैं। और जा रही मैं तो। ले चली। हार गई मैं तो। काजी जी, तुम्हारी पिसी नहीं आई? ये ना आ गई। हमारी पिसी तो आई सुबह, कह रहा कि मैं तो बेच के और पुच्ची पेली शुरुआत पुच्ची से करूँ। हाँ, दारू की कह रही थी। वो जा नहीं बन रही कि काटन लगे। सो मैं जाई तो कही थी, सो कह रहा, मैंने कही के मुँह का ले आओ, सो कह रहा के तेरा भाड़े से चली गई। भाड़े से कैसे चली गई? का जब ब्याह कराओ है तो फिर बात तो करने आए। फिर तो मैं कह रही कि मैं नहीं कटवाऊँ। अब काल के दिन कहूँ मोड़ी मोड़न की, हाँ। चाने रोटी पानी सब चाने। ये सोचते ही नहीं ना बिल्कुल बाप बेटा पच्ची, पच्ची। तुम ही बताओ, मैं का करूँ अब? अब कहीं पिगे सो कंडा दिज्जू। हाँ, मैं ऐसे ही करूँ। हाँ। ये जाने मुड़ी पे चढ़न लगे अब। हाँ, कंडा दिज्जू सो भगत दिखा है। हाँ, तो अब मैं जा रही है, मोर टाइम हो रहा है। हेलो दोस्तों, राम राम। अगर वीडियो अच्छी लगी हो तो लाइक करें और शेयर करें, और चैनल पे नए हो तो सब्सक्राइब जरूर कर दें। और मेरे मुंह में छाले पड़ गए हैं, इसलिए मैं सही से बोल नहीं पा रहा हूँ, इसलिए बापूजी बोलिए कुछ। अरे भाई, आपको वीडियो कैसी लगी? यार, जग्गू की तबीयत बहुत ख़राब चल रही है, तो भाई वो खुलासा बोल नहीं पा रहा है। तो वीडियो को लाइक करें और सब्सक्राइब करें। अगर आप नए चैनल पे हो तो सब्सक्राइब करें और ऑल करें। जय हिंद, जय भारत।